राजस्थानी कविता, गीत, भजन वगैरह लिखियोड़ा है। सात आठ किताबां म्हारी छप्योड़ी है। सबसे पहली मैं जन सरोकार मंच रो आभारी हूँ कि मने आप इण कार्यक्रम में नूतो दियो और जितना भी देखण वाला, सुणण वाला है, बेने भी म्हारो बहुत बहुत धन्यवाद है। आज तीन चार कविता आपने सुणाऊंला, ध्यान दे सुणो आप। सबसे पहली मैं म्हारी कविता सुणा रियो हूँ, बचपन माथे लिखोड़ी है, बालपणा की बातां है। और कविता को शीर्षक है बे बातां। बे बातां बचपन की जो यादां है, बी के ऊपर हमारी कविता लिखोड़ी है। बे बातां सुणो आप कि माथो गोल मटोल रेवतो, बिच में रेती चोटी। माथो गोल मटोल रेवतो, बिच में रेती चोटी, और दूध दही का ठाठ रेवता, घी में गच गच रोटी। दूध दही रा ठाठ रेवता, घी में गच गच रोटी। के साबण तेल की कठे जरूरत, नाडी पर न्हायाता। साबण तेल की कठे जरूरत, नाडी पर न्हायाता, और कपड़ा झिबड़ सुखाए लेवता, खमकोली खायाता। कपड़ा झिबड़ सुखाए लेवता, खमकोली खायाता, के 8 आना रा पाव बड़ा म्हे खड़ा खड़ा खायाता। 8 आना का पाव बड़ा म्हे खड़ा खड़ा खायाता, और पगरखी में पाणी लेकर 2 नंबर जायाता। पगरखी में पाणी लेकर 2 नंबर जायाता, के लूट लूट कर मांजो ल्यांता, पछे लगाता गांठा। लूट लूट कर मांजो ल्यांता, पछे लगाता गांठा, और पाटा फाड़ पतंग बणाता, बो काटा बो काटा। पाटा फाड़ पतंग बणाता, बो काटा बो काटा। के चौमासा में बिरखा आती, खोल बगाता गाबा। चौमासा में बिरखा आती, खोल बगाता गाबा, और नंग धड़ंग नाचता गाता, म्हे बाबा म्हे बाबा। नंग धड़ंग नाचता गाता, म्हे बाबा म्हे बाबा। के पाटी बड़ता पोथी लेकर पोसाळा में जाता। पाटी बड़ता पोथी लेकर पोसाळा में जाता, और गुरुजी ने देख आवता म्हे मिनकिया बण जाता। गुरुजी ने देख आवता म्हे मिनकिया बण जाता। के कान पकड़ कर मुर्गो बणता, ऊपर पड़ती लातां। कान पकड़ कर मुर्गो बणता, ऊपर पड़ती लातां, और टाट पट्टियां गिल्ली कर देता, याद आवे बे बातां। टाट पट्टियां गिल्ली कर देता, याद आवे बे बातां। के इचक दाणा बिचक दाणा गाता फिल्मी गाणा। इचक दाणा बिचक दाणा गाता फिल्मी गाणा, और बारे बांडाया कर लेता, घर में रेता स्याणा। बारे बांडाया कर लेता, घर में रेता स्याणा। के लारे डब्बा 20 लागता, खुद इंजन बण जाता। लारे डब्बा 20 लागता, खुद इंजन बण जाता, और सिंगल की परवाह नहीं करता, छुक छुक रेल चलाता। सिंगल की परवाह नहीं करता, छुक छुक रेल चलाता। के गूदड़ा में लुटता हंसता अधगेला हो जाता। गूदड़ा में लुटता हंसता अधगेला हो जाता। आडा टेढ़ा पसता पसता 10 भेळा सो जाता। आडा टेढ़ा पसता पसता 10 भेळा सो जाता। के तिरसिंगी हूँ डरता कोनी, बिना बात भिड़ जाता। तिरसिंगी हूँ डरता कोनी, बिना बात भिड़ जाता। और भाटो बाहर भागकर माँ की गोदी में बड़ जाता। भाटो फेंक भागकर माँ की गोदी में बड़ जाता। के रेत मायने रामत मंडती, दिन भर मौज उड़ाता। रेत मायने रामत मंडती, दिन भर मौज उड़ाता। और नहाए धोए कर घर सूं जाता, भूत बण्योड़ा आता। नहाए धोए कर घर सूं जाता और भूत बण्योड़ा आता। के सदा सुरंगा दिन रेता हा, सदा सुहाणी रातां। सदा सुरंगा दिन रेता हा, सदा सुहाणी रातां। और तिवाड़ी तो बो ही है, पण नहीं री बे बातां। तिवाड़ी तो बे बातां। तो आ कविता मैं आपने सुणाई, बे बातां बचपन की यादां हैं। और अब दूसरी कविता मैं आपने सुणाऊंला, जो एक किसान का जीवन पर लिखोड़ी है और काफ़ी कविता ने लोग पसंद भी करी है। और किसान की जो हालत है, कितनी मेहनत करे, आपां के राजस्थान का किसान बहुत ज़्यादा मेहनत करे, क्योंकि पाणी की भी कमी है और बहुत सी कठिनाइयाँ हैं, बीको सामनो करके भी और धरती सूं मोती निपजाणो काम किसान करया करे। तो मैं किसान ने एक तरह से धरती को भगवान मान करके आ कविता लिखी हूँ। आप ध्यान सुणो, एक एक शब्द माथे ध्यान दीजो। ठेठ आपां की जो बोलचाल की राजस्थानी मारवाड़ी भाषा है, बीके मायने मैं आ कविता मांडी हूँ और उम्मीद राखूँ कि आप इने पसंद करोला। कि लीरो लीर लंगोट पगरख्यां फाट्योड़ी, लीरो लीर लंगोट पगरख्यां फाट्योड़ी, कि खांदे लाठी लारे दीवड़ी टांक्योड़ी, खांदे लाठी लारे दीवड़ी टांक्योड़ी, कि चितकबरा सिंवाल मंडोड़ा मोरां में, चितकबरा सिंवाल मंडोड़ा मोरां में, कि धरवान मिल्यो मने धोरां में, कि धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में। कि बळती लुआं लाय तावड़ो तातो है, बळती लुआं लाय तावड़ो तातो है, कि आडो हाथ लिलाड़ बणायो छातो है, आडो हाथ लिलाड़ बणायो छातो है। प्रीत करे पंपोळ ऊंट री घांटी ने, प्रीत करे पंपोळ ऊंट री घांटी ने, कि नितुट करे सिलाम खेत री माटी ने, नितुट करे सिलाम खेत री माटी ने। कि टीबे माचो ढाळ बीड़ी सिलकावे है, टीबे माचो ढाळ बीड़ी सिलकावे है, ले राम रो नाम लावणी गावे है, ले राम रो नाम लावणी गावे है। कि चिमनी रो उजास ऊंडोड़ा ओरां में, चिमनी रो उजास ओरां में, कि धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में। कि खाली मटक्यां चार रख्योड़ी ढाणी में, खाली मटक्यां चार रख्योड़ी ढाणी में, कि इंद्र सूं अरदास करे है पाणी ने, इंद्र सूं अरदास पाणी ने। खेजड़ियां रा ठाठ उनाळो कांई करे, खेजड़ियां रा ठाठ उनाळो कांई करे, अंग्रेजी रो आठ सियाळो कांई करे, अंग्रेजी रो आठ सियाळो कांई करे। कि आभे बादळ देख उमायो होवे, आभे बादळ देख उमायो होवे, कि ऊंडो आड़ंग देख कोडायो होवे। कि राजी होवे देख नाचता मोरां ने, राजी होवे देख नाचता मोरां ने, कि धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में, धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में। कि भातो बांध्यो सात चरावे एवड़ियां, भातो बांध्यो सात चरावे एवड़ियां, कि काते काचो सूत बणावे जेवड़ियां, काते काचो सूत बणावे जेवड़ियां। कि काळो किसन कंवार तपे है रेतां में, काळो किसन कंवार तपे है रेतां में, कि राधा रुक्मण नार खपे है खेतां में, राधा रुक्मण नार खपे है खेतां में। ऊंचा उठे भतूळ आंधियां धोरां री, ऊंचा उठे भतूळ आंधियां धोरां री, के कान्या मान्या कुर्र काणियां छोरां री, कान्या मान्या कुर्र काणियां छोरां री। के बातां सूं बिलमावे रोवता छोरां ने, बातां सूं बिलमावे रोवता छोरां ने, कि धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में। के खुद रो खाली पेट चरावे ढोरां ने, खुद रो खाली पेट चरावे ढोरां ने, के खुद निपजावे धान खिलावे औरां ने, खुद निपजावे धान खिलावे औरां ने। लिखिया भाग काळ ने हांके है, हाथ लिखिया भाग काळ ने हांके है, पेट गयो पाताळ आंतड़ियां झांके है, पेट गयो रे पाताळ आंतड़ियां झांके है। के शंकर रो अवतार भोळो भंडारी है, शंकर रो अवतार भोळो भंडारी है, के भस्मी अंग रमाय करे तप भारी है। के तांडव करतो फिरे बाटकां बोरां में, तांडव करतो फिरे बाटकां बोरां में, कि धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में, धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में, के छाछ रा बड़ी पीर डकारां ले लेवे, छाछ रा बड़ी पीर डकारां ले लेवे, के चटणी रोटी खार चकारा ले लेवे, चटणी रोटी खार चकारा ले लेवे। के सियाळा री रात रुखाळे लाटां ने, सियाळा री रात रुखाळे लाटां ने, के मिश्री सो मीठास खीचड़ा खाटा में, के मिश्री सो मीठास खीचड़ा खाटा में। खड़े हळ खेतां में, तारां छाई रात खड़े हळ खेतां में, के मोती लेवे काढ रळकती रेतां में, मोती लेवे काढ रळकती रेतां में। के तिवड़ी ओ पाळे 1000 ने, तिवड़ी ओ पाळे 1000 ने, कि धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में, धरती रो भगवान मिल्यो मने धोरां में। अब आपने आ किसान की कविता केड़ी लागी है? कोशिश तो आ ई करी हूँ कि अच्छी लिखूँ, कोशिश आ ई रहे कि अच्छी लिखूँ, लोगों ने पसंद भी आवे और भाव भी हुए कविता में। और ये उद्देश्य लेकर के मायड़ भाषा की सेवा में मैं सिर्फ राजस्थानी में ही कविताएं लिखी हूँ और राजस्थानी में गीत भी लिखा हूँ, भजन भी लिखा हूँ। तो अब एक कविता मैं आपने सुणा रियो हूँ, जिकी भी काफी मतलब प्रचार है बीको, बीने पसंद भी लोग करे है। बा कविता है एक कवि री वसीयत। एक कवि री वसीयत, कवि आपके लारे कांई वसीयत छोड़ जावे है, बीको वर्णन मैं मांय करियो हूँ। कवि कांई कह रियो है कि पहली म्हारी पूंजी लिख दूं, पछे झमेला मत करजो। पहली म्हारी पूंजी लिख दूं, पछे झमेला मत करजो, और आपस में सलटा लीजो, लोगां ने भेळा मत करजो। आपस में सलटा लीजो, लोगां ने भेळा मत कर दियो। तो कांई संपत्ति है कि दो जोड़ी चपलां की है, कसां नवी घलवाणी है। दो जोड़ी चपलां की है, कसां नवी घलवाणी है, और तिजोड़ी को तळो फाट गयो, रिपेयर करवाणी है। तिजोड़ी को तळो फाट गयो, रिपेयर करवाणी है। कि फ्रेम टूट्योड़ो चश्मो है, बिना डांडी रो छातो है। फ्रेम टूट्योड़ो चश्मो है, बिना डांडी रो छातो है, और जमा नावे जोड़ बराबर एक बैंक में खातो है। जमा नावे जोड़ बराबर एक बैंक में खातो है। कि भाड़ा को मकान है, 6 महीना रो भाड़ो है। भाड़ा रो मकान है, 6 महीना रो भाड़ो है। कुर्ता में बटन कोनी पण पजामा में नाड़ो है। कुर्ता में बटन कोनी पण पजामा में नाड़ो है। कि तीन टांग की मंचली है, बिना सारा टिके नहीं। तीन टांग की मंचली है, बिना सारा टिके नहीं। और बर्तन भांडा एड़ा है, बरतीजे पण बिके नहीं। बर्तन भांडा एड़ा है, बरतीजे पण बिके नहीं। आधो पीपो आटो है, घी को डब्बो खाली है। फाटोड़ी रजाई है, लीरो लीर राली है। फाटोड़ी रजाई है, लीरो लीर राली है। कि जेबां में की चिल्लर सागे बीड़ियां रा टोटा है। जेबां में की चिल्लर सागे बीड़ियां रा टोटा है। सीधी थाली जीमबा ने ऊंधी का चकलोटा है। सीधी थाली जीमबा ने ऊंधी का चकलोटा है। कि जवानी की फोटो है, बुढ़ापा की माला है। जवानी की फोटो है, बुढ़ापा री माला है। पुराणी संदूकची रे कुंची है नहीं ताला है। कि 1.25 लाख को कर्जो है, 5 साल को ब्याज है। 1.25 लाख को कर्जो है, 5 साल को ब्याज है। परचूनी दुकान वालो बाणियो नाराज है। नाई ने हजामत का 20 रुपया देणा है। नाई ने हजामत का 20 रुपया देणा है और फुटकर मांगणिया ने म्हारा रामा सामा कहणा है। फुटकर मांगणिया ने म्हारा रामा सामा कहणा है। नी डाका की नौबत है, नी चोरी रो खतरो है। नी डाका की नौबत है, नी चोरी को खतरो है। और इयां ही कुण आवे है, काई पाट रो खतरो है। इयां ही कुण आवे है, काई पाट को खतरो है। कि नी धीणो है, नी धापो है, नी भैंसा है, नी गाया है। नी धीणो है, नी धापो है, नी भैंसा है, नी गाया है। छंद सोरठा तुकबंदियां, दूहा और चौपाया है। छंद सोरठा तुकबंदियां, दूहा और चौपाया है। कीं मिलियोड़ा मेडल है, बींटां सूं भरियोड़ा है। कीं मिलियोड़ा मेडल है, बींटां सूं भरियोड़ा है। और फाट्योड़ा सम्मान पत्र फ्रेमां में जड़ियोड़ा है। फाट्योड़ा सम्मान पत्र फ्रेमां में जड़ियोड़ा है। कि लिछमी जी को टोटो है, सुरसत रो भंडार है। लिछमी जी रो टोटो है, सुरसत रो भंडार है। खर्चोड़ी खूटे कोनी, संचोड़ी बेकार है। खर्चोड़ी खूटे कोनी, संचोड़ी बेकार है। और इतरी ही है पूंजी म्हारी, लोक संपत्ति केवे है। इतरी ही है पूंजी म्हारी, लोक संपत्ति केवे है। जोड़ायत है जीवती लोग दंपति केवे कि तिवाड़ी तपियोड़ो सोनो जोरी री दरकार है। तिवाड़ी तपियोड़ो सोनो जोरी री दरकार है, और बेचणी चाहो तो कालू कबाड़ी तैयार है, और बेचणी चाहो तो कालू कबाड़ी तैयार है। तो आ एक कवि की वसीयत मैं आपने सुनाई। और कविता का रंग कई है, अलग-अलग विषय है। मैं हमेशा अलग-अलग विषय लेकर के लिखने की कोशिश करी हूँ। और अब जो कविता मैं आपने सुना रियो हूँ, वा आपां मतलब केवण ने तो आपां लोगां ने शिक्षा घणी देता, लेकिन आपां खुद भी शिक्षा में चालां कोनी। दूजा ने कहणो बहुत सरो है, लेकिन खुद पर आजमाणो बहुत दोरो है। तो ई सब्जेक्ट ने लेकर के मैं आ कविता बनाई हूँ। शीर्षक है थोड़ो नेड़ो आकर देख। कि चांदी हूँ चमका कर देख, तूली हूँ सिलका कर देख। चांदी हूँ चमका कर देख, तूली हूँ सिलका कर देख, और दूर खड़्यो काई देखे है, थोड़ो नेड़ो आकर देख। दूर खड़्यो काई देखे है, थोड़ो नेड़ो आकर देख। के कुआ में काई झांके है, कित्तो ऊंचो भाकर देख। कुआ में काई झांके है, कित्तो ऊंचो भाकर देख। पेड़ियां पर काई धोवे, ऊंडी गोत लगा कर देख। कि भिखारी ने दुत्कारे है, खुद मांगण ने जाकर देख। भिखारी ने दुत्कारे है, खुद मांगण ने जाकर देख। गरीबां पर काई हंसे है, आने गले लगा कर देख। गरीबां पर काई हंसे है, आने गले लगा कर देख। कि वीर रस का गीत लिखे है, रणभूमि में जाकर देख। वीर रस रा गीत लिखे है, रणभूमि में जाकर देख। सूरां रो गुणगान करे है, खुद रो शीश कटा कर देख। सूरां को गुणगान करे है, खुद रो शीश कटा कर देख। लोगां ने समझावे है, तू खुद ने भी समझा कर देख। लोगां ने समझावे है, तू खुद ने भी समझा कर देख। इत्तो बेगो क्यों उपणे है, थोड़ो तो गम खा कर देख। इत्तो बेगो क्यों उपणे है, थोड़ो तो गम खा कर देख। के हद कर दी बेशर्मी की, तू थोड़ो तो शर्मा कर देख। हद कर दी बेशर्मी की, तू थोड़ो तो शर्मा कर देख। पाड़ोसी की पछे बता दे, खुद का घर में झांक कर देख। पाड़ोसी की पछे बता दे, खुद रा घर में झांक कर देख। कि तू खाली सिलकाणी जाणे, सिलक्योड़ी बूझा कर देख। तू खाली सिलक्योड़ी जाणे, सिलक्योड़ी बूझा कर देख। छुई मुई पर धरे आंगली, खुद भी तो मुरझा कर देख। के पंडित बनणी चावे है तो पढ़कर ढाई आखर देख। पंडित बनणी चावे है तो पढ़कर ढाई आखर देख, और साच देखणी चावे है तो समसाणा में जाकर देख। साच देखणी चावे है तो समसाणा में जाकर देख। के ऊंचो चढ़णी चावे है तो पेली ठोकर खाकर देख। ऊंचो चढ़णी चावे है तो पेली ठोकर खाकर देख, और पूरो बाणियो बनणो है तो पेली घाटो खाकर देख। पूरो बाणियो बनणो है तो पेली घाटो खाकर देख। के पेली रूंख लगा कर देख, पछे पाणी पाकर देख। पेली रूंख लगा कर देख, पछे पाणी पाकर देख, और पाछा फल कित्ता देवेला, थोड़ी डाल हिला कर देख। पाछा फल कित्ता देवेला, थोड़ी डाल हिला कर देख। के गंगा नावे, जमुना नावे, हिमाला में जाकर देख। गंगा नावे, जमुना नावे, हिमाला में जाकर देख, और भागीरथ बनकर के कोई तू भी गंगा लाकर देख। भागीरथ बनकर के कोई तू भी गंगा लाकर देख। के खाली रीत निभावे मतना, साची प्रीत लगा कर देख। खाली रीत निभावे मतना, साची प्रीत लगा कर देख। और म्हारो भेद लेवणी चावे, खुद को भेद बता कर देख। म्हारो भेद लेवणी चावे, खुद को भेद बता कर देख। के टक्का की हांडी लेणे सूं पेली ठोक बजा कर देख। टक्का की हांडी लेणे सूं पेली ठोक बजा कर देख, और फक्कड़ बनकर धार फकीरी मस्ती मार मजा कर देख। फक्कड़ बनकर धार फकीरी मस्ती मार मजा कर देख। के राम मिलण री खातर बंदा तन में अगन लगा कर देख। राम मिलण री खातर बंदा तन में अगन लगा कर देख, और तिवाड़ी घट में मिल जासी, साची लगन लगा कर देख। तिवाड़ी घट में मिल जासी, साची लगन लगा कर देख। तो आ कविता ही थोड़ो नेड़ो आकर देख, आपने पसंद आई होली। और एक कविता मैं आपने थोड़ी हास्य की है जकी मैं सुना रियो हूँ। थोड़ा 4-5 दिनों जुकाम खांसी है तो खांसी आ जावे जबरदस्ती, तो मैं माफी चाहूँ। जो अब कविता सुनाने जा रियो हूँ मैं, बीको शीर्षक है अरदास। काई अरदास करे भगवान के हाथी दीजे, घोड़ा दीजे, गधा गधेड़ी मत दीजे। हाथी दीजे, घोड़ा दीजे, गधा गधेड़ी मत दीजे, के सुगरां की संगत दे दीजे, नशा नशेड़ी मत दीजे। सुगरां की संगत दे दीजे, नशा नशेड़ी मत दीजे, के घर दीजे, घरवाली दीजे, खेंचा ताणी मत दीजे। घर दीजे, घरवाळी दीजे, खींचा ताणी मत दीजे, जूण बळद की दे दीजे, पण तेली की घाणी मत दीजे। जूण बळद की दे दीजे, तेली की घाणी मत दीजे, के काजळ दीजे, टीकी दीजे, पाउडर वोडर मत दीजे। काजळ दीजे, टीकी दीजे, पाउडर वोडर मत दीजे, के टाबर दीजे, टींगर दीजे, बगना बोगा मत दीजे। टाबर दीजे, टींगर दीजे, बगना बोगा मत दीजे, जोगो एक दे दीजे, पण दो नाजोगा मत दीजे। जोगो एक दे दीजे, पण दो नाजोगा मत दीजे, के भारत की मुद्रा दे दीजे, डॉलर वालर मत दीजे। भारत की मुद्रा दे दीजे, डॉलर वालर मत दीजे, कामेतण घरवाळी दीजे, ब्यूटी पार्लर मत दीजे। कामेतण घरवाळी दीजे, ब्यूटी पार्लर मत दीजे। कैंसर वैंसर मत दीजे, तो दिल का दौरा दे दीजे। कैंसर वैंसर मत दीजे, तो दिल का दौरा दे दीजे। जीणो दोरो धिक जावेला, मरणा सोरा दे दीजे। जीणो दोरो धिक जावेला, पण मरणा सोरा दे दीजे। के नेता और मिनिस्टर दीजे, भ्रष्टाचारी मत दीजे। नेता और मिनिस्टर दीजे, भ्रष्टाचारी मत दीजे। भारत माँ की सेवा दीजे, तू गद्दारी मत दीजे। भारत माँ री सेवा दीजे, तू गद्दारी मत दीजे। के भागवत की भक्ति दीजे, रामायण गीता दीजे। भागवत री भक्ति दीजे, रामायण गीता दीजे, और नर में तो नारायण दीजे, नारी में सीता दीजे। नर में तो नारायण दीजे, नारी में सीता दीजे। के मंदिर दीजे, मस्जिद दीजे, दंगा रोला मत दीजे। मंदिर दीजे, मस्जिद दीजे, दंगा रोला मत दीजे। हाथा में हुनर दे दीजे तो हथगोला मत दीजे। हाथा में हुनर दे दीजे तो हथगोला मत दीजे। के दया धर्म की पूंजी दीजे, वाणी में सुरसत दीजे। दया धर्म की पूंजी दीजे, वाणी में सुरसत दीजे, और भजन करण की खातर दाता थोड़ी तो फुर्सत दीजे। भजन करण की खातर दाता थोड़ी तो फुर्सत दीजे। के घी में गचगच मत दीजे तो रूखी सूखी दे दीजे। घी में गचगच मत दीजे तो रूखी सूखी दे दीजे, और मरती बेळा मेहर करीजे, लकड़ियां सूखी दे दीजे। मरती बेळा मेहर करीजे, लकड़ियां सूखी दे दीजे। के तिवाड़ी ने कीं मत दीजे, कविता ने इज्जत दीजे। तिवाड़ी ने कीं मत दीजे, कविता ने इज्जत दीजे, और जीऊं जठा तक लिखतो रहूं, इतरी तू हिम्मत दीजे। जीऊं जठा तक लिखतो रहूं, इतरी तू हिम्मत दीजे। तो आ कविता ही अरदास, इनमें थोड़ो हास्य भी है, सच्चाई भी है, दोनों चीज़ है। और टाइम भी होने वाला है और कुछ जुकाम खांसी बीच में आ रही है, तो मैं एक आखिरी कविता आपने सुनाऊँ जो काफ़ी प्रचलित है। लोग इन्हें मतलब व्हाट्सएप पर आपका खुद का नाम बना बना कर खूब भेजे, यूट्यूब पर, व्हाट्सएप पर, फेसबुक पर नाम भी चेंज कर दिया है, वीडियो बना बना करके भेजी है। तो आ कविता है जिका वो शीर्षक है भूल गया। आपां पुराणी जो आपां की संस्कृति है, संस्कार है, बेने आपां कित्ता भूल रिया हां, इको वर्णन मैं ई भूल गया कविता के मायने कर्यो हूँ, तो आप लोग ध्यान से सुनो। अच्छी कविता है, काफ़ी लोग इनको कॉपीराइट कराया है और व्हाट्सएप पर तो घूमती रिया करे, म्हारो भी जोर चाले कोनी, चलो, ई बहाने म्हारी कविता तो जगह पा रही है। तो भूल गया लिख्यो हूँ मैं कि कंप्यूटर को आयो जमानो, कलम चलाणी भूल गया। कंप्यूटर को आयो जमानो, कलम चलाणी भूल गया, और मोबाइल का नंबर रह गया, लोग ठिकाणा भूल गया। मोबाइल रा नंबर रह गया, लोग ठिकाणा भूल गया। कि धोती पगड़ी पाग भूल गया, मूछां ऊपर ताव भूल गया। धोती पगड़ी पाग भूल गया, मूछां ऊपर ताव भूल गया, और शहर आय कर गांव भूल गया, बडेरां का नाम भूल गया। शहर आय कर गांव भूल गया, बडेरां का नाम भूल गया। कि हेलो केवे हाथ मिलावे, रामा सामा भूल गया। हेलो केवे हाथ मिलावे, रामा सामा भूल गया। और गधा राग में गाना गाता गाता सारे गामा भूल गया। गधा राग में गाता गाता सारा गामा भूल गया। कि बोतल लेणी याद रहेगी, दाणा लेणा भूल गया। बोतल लेणी याद रहेगी, दाणा लेणा भूल गया। होटलां को चस्को लाग्यो, घर रा खाणा भूल गया। होटलां को चस्को लाग्यो, घर रा खाणा भूल गया। के बे टिचकारा भूल गई, बे खंकारा भूल गया। पहले लुगाई टिचकारा करती, आदमी घर में जातो तो खंकारो करतो, तो बे चीजां अब री कोनी है। कि बे टिचकारा भूल गई, बे खंकारा भूल गया। लुगायां पर रोब जमाणा, मर्द बिचारा भूल गया। लुगायां पर रोब जमाणा, मर्द बिचारा भूल गया। कि जवानी का जोश मायने बुढ़ापा ने भूल गया। जवानी का जोश मायने बुढ़ापा ने भूल गया। हम दो हमारे दो माँ बापा ने भूल गया। हम दो हमारे दो माँ बापा ने भूल गया। कि संस्कृति ने भूल गया, खुद री भाषा भूल गया। संस्कृति ने भूल गया, घर री भाषा भूल गया। लोकगीतां की रागां भूल्या, खेल तमाशा भूल गया। लोकगीतां की रागां भूल्या, खेल तमाशा भूल गया। कि घर आया ने करे वेलकम, खम्मा खम्मा भूल गया। घर आया ने करे वेलकम, खम्मा खम्मा भूल गया। और भजन मंडलियां भाड़ा की, जागरण जम्मा भूल गया। भजन मंडलियां भाड़ा की जागरण जमा भूल गया, के बिना मतलब बात नहीं करे नी, रिश्ता नाता भूल गया। बिना मतलब बात करे नी, रिश्ता नाता भूल गया, और गाय बेचकर गेंडक लावे, खुद की जातां भूल गया। गाय बेचकर गेंडक लावे, खुद की जातां भूल गया। काण कायदा भूल गया, लाज शर्म ने भूल गया। काण कायदा भूल गया, लाज शर्म ने भूल गया। खाण पाण पेराण भूल गया, नेम धर्म ने भूल गया। खाण पाण पेराण भूल गया, नेम धर्म ने भूल गया। के घर की खेती भूल गया, घर का धीणा भूल गया। घर की खेती भूल गया और घर रा धीणा भूल गया, और नुवा नुवा शौक पाळ कर सुख सूं जीणा भूल गया। नुवा नुवा शौक पाळ कर सुख सूं जीणा भूल गया। के अगाड़ी की करे आरती, पिछाड़ी ने भूल गया। अगाड़ी की करे आरती, पिछाड़ी ने भूल गया, और कन्ने कोडी नहीं रिवी तो तिवाड़ी ने भूल गया, और कन्ने कोडी नहीं रिवी तो तिवाड़ी ने भूल गया। तो ये मैं आपने चार पांच कविता आज पेश करी हूँ और आप सबको धन्यवाद करनी चाहूँ, जो भी देख रिया है, सुन रिया है। और जन सरोकार मंच टोंक रो मैं बहुत बहुत आभारी हूँ कि आप मने ई मंच के ऊपर आज निमंत्रण दियो, मने जगह दी, म्हारी भावना, म्हारी कवितावां आप तक पहुँचावण को आप मने एक माध्यम दियो है। और उम्मीद करूँ कि आपने म्हारी ये कवितावां पसंद आवेला। फेर कदी मौको मिल्यो, अगर निमंत्रण दियो तो मैं हाजिर हूँला। और वीडियो में आपने लाइव हुयो हूँ थोड़ी, और आपने फेर घणी घणी खम्मा, बहुत बहुत धन्यवाद। राम राम सा, जय राजस्थान, जय राजस्थानी। अब आप मने म्हारी आवाज ने विराम देवण की इजाजत दो। धन्यवाद, बहुत बहुत खम्मा खम्मा, हुक्म।